बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम। सब भाइयों का की हाल चाल है जी। अज की वीडियो शुरू करते हैं। वीडियो शुरू करने तो पहलों जी एक रिक्वेस्ट, चैनल में लाजमी सबसक्राइब करो, वीडियो में लाइक करो तो शेयर करो जी, शुक्रिया। अज की वीडियो के अंदर ही थानू कंबाइन हैडवास्टर की परफॉर्मेंस चैक करावांगे जी। मशीनां आने का ही किसानों को बहुत फायदा होया जी। दिनों का काम घंटिया निबड़ जाता जी। अज बारिश पई हुई, साढ़े तीसरा दिन है जी। तो अज कंबाइनां चल पईयां वा, लेकिन हजे तक थ्रैशरां नहीं चलियां जी। तो थानू मशीन की परफॉर्मेंस चैक कराने हैं। माशाअल्लाह जी, गंदम की कटाई हो रही है जी अल्लाह के फजलो करम के नाल जी।
ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਜੀ। ਅੱਜ ਦੀ ਵੀਡੀਓ ਨੂੰ ਆਪਾਂ ਇੱਥੇ ਐਂਡ ਕਰਦੇ ਹਾਂ ਜੀ। ਜੇ ਸਾਡੀ ਵੀਡੀਓ ਚੰਗੀ ਲੱਗੀ ਹੋਏ ਤਾਂ ਸਭ ਭਾਈ ਕਮੈਂਟ ਕਰਕੇ ਦੱਸਿਓ, ਵੀਡੀਓ ਨੂੰ ਲਾਈਕ ਕਰਿਓ, ਵੀਡੀਓ ਨੂੰ ਸ਼ੇਅਰ ਕਰਿਓ ਤੇ ਸਾਡੇ ਚੈਨਲ ਨੂੰ ਸਬਸਕ੍ਰਾਈਬ ਕਰਿਓ। ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਜੀ, ਤੁਸੀਂ ਸਭ ਭਾਈ ਨੇ ਮਸ਼ੀਨ ਦੀ ਪਰਫਾਰਮੈਂਸ ਚੈੱਕ ਕੀਤੀ ਹੈ ਜੀ। ਅਗਲੀ ਮਿਲਦੇ ਹਾਂ ਕਿਸੇ ਨੈਕਸਟ ਵੀਡੀਓ ਦੇ ਅੰਦਰ ਜੀ। ਅੱਲਾ ਹਾਫਿਜ਼।